हाँ तो नमस्कार भैया लोग। तब है लइका तोहरे के पापा को होता, हमारा सोनिया जी के चाचा को होता। लो ना ये भाई, हो गई नु गड़बड़ समस्या। सारा 5 लाख खर्चा क के बियाह हो बड़का भैया कइले, एगो लइको भइल तो वो दूसरे केहू के पापा को होता। अरे भौजी, कौन बूटी है बबुआ के पिया देले बाड़ू कि अपना पापा के चिन्हते नइखे? बताइए भैया लोग, जब लइका दूसरा केहू के पापा को ही तब पापा के कौन दासा होई? हम तो ये भौजी से इतने को हैं कि ये भौजी, जब तहार प्यार इतना गंभीर रहे तो बियाह काहे के कोइलो? अरे झूठे में इतना खर्चा भइल, भाग के तू अपन बियाह कलेल रह तू। बाकी हमारा लागता नु कि इनकर सोनिया जी बियाह क के आ सऊदी चल गईनी, 5 साल पर वापस आइल बानी। यही से है बबुआ चिन्ह तो नइखे कि पापा हूँ कि चाचा हूँ। यही से अपना पापा के चाचा कहता आ दूसरा केहू के पापा कहता। अब लइका के बुद्धि का जानता कि केकरा के का कहे के बा। उ त पापा के ढेर दिन पर देख के चिहा गइल बा कि के हो भाई। बाकी दोसर कौनो रीजन से पापा कहत होई तो उ त हमारा पता नइखे ये भैया लोग। उ सब खेला तो भौजिए के पता होई। बाकी टेंशन मत लिए बड़का भैया, अरे कुछ दिन घरे रही बिताई, चाचा कहत कहत कहियो पप्पू कहे लागी। बाकी देख ली हमारा ये भौजी के लइका जब दूसरा केहू के पापा को होता कितना गील बाड़ी। ये तो इनकरा के देखिए के पता चलता कि कुछ ना कुछ गड़बड़ घोटाला जरूर भइल होई।